तो यार देखो, बॉलीवुड के एसआरके यानी कि शाहरुख खान 7 सितंबर के जैसे ही सिनेमा घर में दस्तक दिस हावे, वैसे ही हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार अमलेश नागेश ह घलोक अपन नवा मूवी गुइयां के मोशन पोस्टर रिलीज कर ये ऐलान कर दिस हावे कि अभी तो सिर्फ तूफान आए हे, सुनामी अउ भूकंप आना तो अभी बाकी हे। हाँ भाई, आप मन ला पता तो हावे, अमलेश नागेश के ले शुरू होगे मया के कहानी जैसे चले रहिस हावे, जेन हिसाब से कमाई कर रहिस हावे ना, सब हेटर मन के बोलती बंद कर दे रहिस हावे। ये तो सिर्फ ट्रेलर हरे, मूवी आना तो अभी बाकी हे। अउ भाई, 8 दिसंबर के डेट ला लिख के रख ले रहो, काबर कि ये वो दिन हरे, जेन दिन ना सुनामी अउ भूकंप आना तय हे। हाँ भाई, गुइयां के रिलीज डेट अब कंफर्म हो गई। ये वो दिन हरे, जेन दिन ना छत्तीसगढ़ में पूरा सिनेमा घर में आप मन ला ये मूवी देखे बर मिल जाही। लेकिन भाई, ये मूवी ह कुछ अलग हट के होने वाला है, ये तो पता है। वैसे आप मन के जानकारी के लिए बता देत हूँ, ये मूवी गुइयां अमलेश नागेश के खुद की मूवी हरे। ये कहानी ला अमलेश नागेश खुद लिखे हे, भले डायरेक्ट मनीष मानिकपुरी करत हावे अउ प्रोड्यूस मोहित कुमार साहू करत हे। तो चलो, अब ये मूवी ला सिर्फ 2 ही माह बचे हावे अउ ये मूवी के हाइप भी बनाना है भाई, काबर कि ये मूवी बर मैं बहुत ही ज्यादा एक्साइटेड हावों। आप मन बताओ, आप मन ये मूवी बर कतना ज्यादा एक्साइटेड हावो अउ आप मन अभी तक जवान मूवी देखे हो कि नहीं, कमेंट में बताओ। तो चलो, आप मन से मिलथन कोनो अउ वीडियो में, तो अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।